पार्टी बोलছো ए बेंगो मुआटा काकी एमिति हांडी परि करछु मु एते कर आसिली तो गौरी आछि की मो काने चुचु चुम्मा देबु ना तबे जाओ तबे जोटी को आछो सेठी को जाओ मु तुम सहित कथा हेबिनी माने हेबिनी ए बाटन का लगाइला भलिया तो काहे के एमिति आउछु ह कोन होइछि सेई कथा कहूनु कोन होई कि ना अछि मो सांगरा झियो माने आए दोजन लगार छुआ पिलार मा हेलेनी किंतु आदि जाय मो बोलरे चेनाई की बेनाई आ कोउची कोन होई कि अछि ए डार्लिंग ए दादा भाई एते टेंशन करते कि डार्लिंग ऊपर वाला तो किसी देउ नांती मो कोन करिबी बुझला त एई रास्ता काम हेई दिले सिना एई लोक लोकाई की कोन दे थांती ऊपर वाला तो किसी देउ नांती आ मो कोन करिबी जाहा बोलछो करो हेले मोर गुटे पुओ दरकार नहेले मु विष पी जीबी ए प्रकार सेडी रोजा एक मारे डिक्स रखार यो ए विष खाना ले हेला चल मो सहित बाबा पाखु बुझिबा ताकू दर्शन करले निश्चय मिला जम हेबो सतरे पूरा एकदम पूरा सतरे राइट और डेली काई की तारे जल्दी जीबा और चल होगा तारे जल्दी जीबा और बाबा मैं कोला तो तुम्हारी पिंडी नहीं की तो किसी ने पानी ठीक है नमस्कार चल बाबा मुंडिया मारिया उठो बच्चो भगवान दोनो भगला कर उठो बाबा मो घर भीतर काहे पछिला केमिति ମୁଁ ତପସ୍ୟା କରି ଜାଣି ପାରିବାସ୍ତ ତୁମେ ଗୋଟେ ପିଲା ଝିଅ ପାଇଁ ଗୋଟେ ବାବା ପାଖରେ ଯାଉଥିଲ ତେଣୁ ମୁଁ ଉଡ଼ି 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 ତୁମ ପାଖକୁ ଚାଲି ଆସିଛି ये बोका ना कौन उड़ी उड़ी बोलची अब चल चली बोल बाप रे बाप ए बाबा तो क्या कर देला बाबा कौन बोले हमारा पिला चोराए बाबा निश्चय हवा ମୁଁ ଛୁଇଁ ଦେବା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଗୋଟେ ନୁହଁ ଆମ ଟ୍ରକ୍ ବି ଜାଗା ଧରିବନି ସତରେ ବାବା କାଲି ସେଠି କରିବ ମୁଁ ଚାହିଁଲେ ପିଲାଟା ମା ପେଟରେ ପାଠ ସାଠ ପଢିକି ମତେ ଜନ୍ମ ହବ ମା ତମେ କଣ କଲେ ଆମର ପିଲା ଚୋରାଇବେ ହେଲେ ତା ପୂର୍ବରୁ ତମେ ଗୋଟେ କାମ କରିବାକୁ ପଡିବ 7 ଦିନ ଯାକ ବିପୁରୀ ପଇସା ଖାଇବାକୁ ପଡିବ ତାହେଲେ ଛୁଆ ଜନ୍ମ ହବ ତା ନହେଲେ ଜନ୍ମ ହବନି ହେଲେ ବାପା ସେ ବିପୁରୀ ପଇସା କୋଉଠି ମିଳୁଛି ନବରଙ୍ଗପୁରରେ ଲିଟରକୁ 3000
যেতে কইব মু সেতে পিবি হেলে বড় গুটিয়ে পুଅ দরকার বাবা তাকে থেকে বেশি পাই দে বাবাকে সদা করেছো হ্যাঁ বাবা নাই বড় ভুলে যাচ্ছে ও হেলা দেখ ইলা এ বেঙ্গল কপাটা দরকার ইলা বন্ধ করতে হেলা হউ মই এই গলে এই আসছে হউ কোন খালি আছে দিবি না কোন বোতল উঠলো বোতল উঠে দেউছি মা বাবা তাহলে সতরে মোর পুଅ হব আলো কোন পিটুনি পয়সা দিলি খা তু খাই কি চলা করিবু মানে কুসুমা দালর করে গজা হয়নি না বাবা তুমি কোন কইছো মু বাবা নু হলো মু হউছি বাবা জড় ভাই তুমি খানা মু বাবা বেসরে কুয়াড়ে কোন গাবি না তু সিনা ভাই হেই এই গাই বুটিয়া 10টা সালে ভাই হেই গলু দিন পুরা মু পাগল হই যাইছিল পাগল জানো তোকে দেখিবা পাই এই যত সব নবরাই পুরে বড়াই আনছিল সতরে বাবা কোন মিছে কওছো নবরামপুর রে তোকে দেখিবা পাই এই গাড়ি পৌঁছিস বলা আর তুই Jadi nasi goreng, masih
হাতে পায়ে কি ছাড়ি দেবে বড় ছাতি রে জলে হরে রাতে সারা কল বলে হরে মোর রাতে সারা কল বলে যদি নষ্ট আসি গলে ফসি যাবি মো ফসি যাবে লুচাইবু খট তলে হরে লুচাইবু খট তলে